नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउरा सभे के स्वागत करतानी, अभिनंदन करतानी, वंदन करतानी। एगो अंतराल जरूर भइल कुछ उलझाव का चलते, बाकी फिर से हम रउरा सभे के सोचा हाजिर बानी। अलग अलग भोजपुरी के किताबन पर समीक्षा लेके, टिप्पणी लेके ओकर चर्चा कर। भोजपुरी पुस्तकन के लेके जवन एगो वहाँ को समाज में, भोजपुरिया जगत में, साहित्य जगत में बाटे, वो दिशाई जितना कमी कइल जा सकेला ओके वो वहाँ पोह के दूर करे का एगो गिलहरी प्रयास बाटे। 2026 हमनी के बीच में एगो सुखद घटना के रूप में आई। सुखद घटना ई कि भोजपुरी साहित्य में पांडुलिपि प्रकाशन योजना जौन यदा कदा जहां तहां से मिलत रहे, मतलब कुछ एक सरकारी संस्था रहनी जौन देत रहली, वो मान नहीं अबो देत बानी सन, लेकिन वो गिनती पर गिने लग संस्था बनी एगो भादुगो। यूपी के उत्तर प्रदेश हिंदी संस्थान और दिल्ली के मैथिली भोजपुरी अकादमी के अगर छोड़ दिया जाओ तो और कोनो संस्था ना बनी सन जौन की भोजपुरी के पांडुलिपि प्रकाशन खातिर साहित्यकार लोगन के कोनो सहयोग करत होखा। ऐसा में 2026 हमनी के सोझा एगो उत्साहजनक समाचार लेके आई। तथागत संस्था 2026 से भोजपुरी के कुछ युवा पांडुलिपियन के प्रकाशन खातिर सहयोग देवे शुरू कैलस। 2026 में कुल 4 गो पांडुलिपि चयनित भइनी सन और 4 पांडुलिपि पुस्तकाकार ले चुकल बानी सन। आज वही में से एगो पांडुलिपि जौने के शीर्षक रहे, जौने के मथेला, जौने पुस्तकाकार रूप में आइला के बाद जौने के नाम बाटे ललमुनिया, रचनाकार आकृति विज्ञा अर्पण, प्रकाशन वर्ष 2026, प्रकाशन सहयोग तथागत संस्था, प्रकाशन संस्थान भोजपुरी प्रकाशन नई दिल्ली। बतावत चली हम कि यह पुस्तक के लेके एगो युवा रचनाकारन के बीच में बहुत जबर उत्साह दिखाई। आकृति विज्ञा अर्पण के भोजपुरी के पहल की किताब बाटे। तो आइए किताब पर कुछ बात कही जाओ कि का बा एक किताब में, और सभे के काहे एक किताब के खरीद के पढ़े के चाहिए। ललमुनिया भोजपुरी लोक जीवन, प्रकृति, नारी संवेदना और लोकगीतन के मिठास से भरल एगो संवेदनशील काव्यकृति है। यह संग्रह में कवियत्री गांव, जवार, खेती, किसानी, रिश्तन, लोक संस्कृति आ बदलत सामाजिक परिवेश के बहुत आत्मीय ढंग से प्रस्तुत कैले बानी। ये कृति खाली कविता के संग्रह भर ना है, बल्कि भोजपुरी माटी के गंध, लोकधुन और जनजीवन के जीवित दस्तावेज है। ये संग्रह के सबसे मजबूत पक्ष लोकधर्मी संवेदना है। कजरी, फगुआ, चैती, बारहमासा, पूर्वी, निर्गुण, झुलनी गीत जैसन रचनन में भोजपुरी लोक संगीत के पूरा रंग झलकत बा। कवि लोक धुन के आधुनिक संवेदना से जोड़ रहल बाने। गीत पढ़त पढ़त ऐसे लागेला जैसे गांव के आंगन में कजरी गूंज रहल होखे। यह प्रकृति एक कृति के केंद्र में बा। पेड़, नदी, खेत, बरखा, सरसों, आम, नीम, चिड़ई सब कविता में जीवंत पात्र बन के सामने आवेला। पेड़ आ आजी कविता में कवि पेड़ आ दादी के एक दूसरा के प्रतीक बना देले बानी। हर पेड़ हवे आजी आ हर आजी होली एगो पेड़।
ई पंक्ति पर्यावरण आ पारिवारिक स्मृति दोनों के गहिर आ मार्मिक संबंध के सोझा लेके आ रहल बाटे। किसान जीवन के पीड़ा यह संग्रह में प्रभावी ढंग से उभर के आइल बा। फागुनी बरसात आ चैती बरसात जैसन कवितन में मौसम के मार झेलत किसानन के बेबसी देखे के मिलेला। कवि खेत फसल आ किसान के दुख के लोग भाषा में इतना सहजता से रखले बानी आकृति विज्ञा अर्पण जी कि जौना के पढ़त पढ़त पाठक भावुक हो उठता। यह कृति में नारी विमर्श बहुत सशक्त ढंग से सोझाइल बा। बेटी बने आस, निहोरा, निराई गीत, बियाह गीत, नैहर, जत्सार जैसन रचनन में बेटी, बहू, माई या औरत के भावनात्मक संसार के बड़ी आत्मीयता से चित्रित कैले बानी। यह कवितन में नारी खाली करुणा के प्रतीके भर नहीं खे, बल्कि घर आ समाज के आधार के रूप में सोझा आ रहल बा। संग्रह के एगो खास उपलब्धि ई बा कि एमा आधुनिकता आ लोक संस्कृति के सुंदर सुंदर मेल बाटे। फागुनी बरसात में फेसबुक, रील्स आ सोशल मीडिया के संदर्भ आवेला, बाकी साथे किसान के दुखों मौजूद बाटे। एमे कविता आज के समय से जुड़ल महसूस ऐसे कविता आज के समय से जुड़ रहल बाटे। इस संग्रह अपने के आजू के परिवेश में ढाले में संग्रह के कवितन में वो दम्बा जौन रचनाकार डॉक्टर आकृति विज्ञा अर्पण अपन पूरे विद्वता के संगे हमने के सोझा रखे के प्रयास कैले बानी। भोजपुरी के सहज मधुर बोलचाल वाली पाठक शैली पाठक के सीधा अपनापन देवेला। पढ़निहार लोगन कैसन लागेला कि जैसे अपने भाषा अपने दर्द एमे उकेरल गई बाटे। कवि कठिन शब्दन के बजाय कवियत्री कठिन शब्दन के बजाय लोक भाषा में लोक प्रचलित शब्दन के प्रयोग बड़ी जीवंतता के संगे कैले बानी, जौन कविता के गेयता के बढ़ा रहल बाटे। हालांकि कतो कतो एक के धुन के पुनरावृत्ति जरूर लौकी, बाकी ओमन भावनात्मक विचार विस्तार के संगे आइल बाटे, तो एकरा के कमी के रूप में ना देखल जा सकेला। बाकी लोक धार्मिक काव्य के ई दृष्टि ओकर स्वाभाविक विशेषता बाटे। अगर समग्र रूप में हम कहीं तो ललमुनिया भोजपुरी लोक संस्कृति, प्रकृति चेतना, नारी संवेदना आ जनजीवन के बहुते मार्मिक और कलात्मक अभिव्यक्ति के रूप में भोजपुरी साहित्य जगत के सोझा आइल बाटे। ये कृति भोजपुरी भाषा के मिठास, ओकरे सांस्कृतिक वैभव के सहेज के समेट के कवियत्री आकृति विज्ञा अर्पण जी हमनी के सोझा रखले बानी। हमरा उम्मीद बाटे कि भोजपुरी साहित्य जगत यह कृति के हाथों हाथ ले ही आ युवा कवियत्री डॉक्टर आकृति विज्ञा अर्पण के अपने स्नेह आ आशीर्वाद से जरूर नवाजी। एकरा संग ही हम आज अपने वाणी के विराम दे रहल बानी। जय भोजपुरी।